नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दे सभनें दा स्वागत ऐ ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै पल्लवी जम्वाल। ते चलो शुरू करने आं अज्ज दी डोगरी खबरां। जम्मू दे बबलियाना इलाके च अज्ज शिड़कै दे किनारे बनी दीवार ढैने कन्नै दो लोक घायल होई गे न। एह् दीवार शिड़कै च बद्दल दे थल्ले गी होर बनी दे इक मकान च पार्क कीती च बनी दे दो गड्डियें पर डिग्गी गेई ते जिस च मलबे दी चपेट आने करी दो लोक घायल होई गे। इ'नें दौनें गी इलाज दे लेई जम्मू दे जीएमसी अस्पताल शिफ्ट करी दित्ता ऐ ते उत्थै इक दी हालत गंभीर दस्सी जा करदी ऐ। ते उद्धर के स्थानीय लोकें दे मताबक जल शक्ति विभाग दे पानी लीक होने और बरसांत दे पानी दे कारण एह् दीवार कमजोर पड़ी गेदी ही, जेह्दे बाद एह् दिक्खने गी थ्होआ। वो हम लोग काम पे आए थे, काम करने के लिए, तो इधर गाड़ी, वो दीवार पट गया तुरंत। हम लोग यहाँ देखते रहे और इसके बाद मालिक भी दब गया, और मालिक दब गया तो हॉस्पिटल चला गया। एक बंदे का थोड़ी चोट है, बाकी दो गाड़ियाँ भी अभी दबी हैं, दो खम्मा यहाँ पे अभी खड़े हैं, गिरने वाले हैं। ये पानी की वजह से, वो पानी लीक कर रहा है, वो पाइप फटा है, इसीलिए पानी आया और झर के पानी गिर गया। बबलियाने की बात है, जहाँ सुबह हम काम कर रहे थे तो इधर बारिश के कारण ये दीवार गिर चुकी है, तो जिसकी चपेट में मालिक भी आ चुके हैं, इनका नाम बाली है, और दो गाड़ियाँ भी आ चुकी हैं। और बरसात के कारण ये खम्भे की लाइटें जो खिंची हुई है, तो ये भी गिरने के कारण मुश्किल भी लग रहा है, ये भी गिर सकती हैं सारी। कितने बंदे घायल हुए और कहाँ गए? एक बंदा घायल गया, ज़्यादा सीरियस है, एक ज़्यादा नॉर्मल है, वो दोनों हॉस्पिटल भेज दिए हैं। श्रीनगर दे चरारे शरीफ च काकरिंग इलाके च अज्ज पेश आए शिड़क हादसे च चार लोक गंभीर रूप कन्नै घायल होई गेदे न। एह् हादसा उसलै पेश आया जिसलै इत्थै थमां गुजरा करदी इक कार चालक दे नियंत्रण थमां बाह्र होई गेई ते एह् गैह्री खाई च जाई डिग्गी। इसदे बाद सूचना मिलने दे बाद लोकें पुलस कन्नै मिलियै घायलें गी खाई थमां बाह्र कड्ढेआ ते उं'दे इलाज दे लेई अस्पताल शिफ्ट करी दित्ता ऐ। आरएसपुरा दे ग्रां कोटली मियां फतेह दे लोकें रिंग रोड अथॉरिटी दे खिलाफ प्रदर्शन कीता ऐ। प्रदर्शन करा करदे ग्रामीणें दा आरोप ऐ जे कुंजवानी कोटली मियां फतेह रोड पर बने दा अंडरपास उंदे लेई जी जंजाल बने दा ऐ। अंडरपास दे हेठ सड़कें दी मरम्मत ना होने करी आए दिन इत्थै हादसे पेश आंदे रौंह्दे न ते इ'यै नेईं, बरखा दे मौसम च बी शिड़कें च पाई गेदी मिट्टी दलदल दा रूप धारण करी लैंदी ऐ ते जिसदे कारण अंडरपास च गुजरने दा बी मुहाल होई जंदा ऐ। मुर्दाबाद। गायत्री प्रोजेक्ट मुर्दाबाद। रद्दी इंचार्ज मुर्दाबाद। रद्दी इंचार्ज मुर्दाबाद। रद्दी इंचार्ज मुर्दाबाद। रद्दी इंचार्ज मुर्दाबाद। रिंग रोड अथॉरिटी मुर्दाबाद। गायत्री प्रोजेक्ट मुर्दाबाद। Ring road authority. हम रिंग रोड अथॉरिटी से ये अपील करते हैं कि उन्होंने हमारे जो भी ज़मीन ली है जहाँ से, उसका भी कोई कंपनसेशन लोगों को नहीं दिया है। तो लिहाजा मैं प्रशासन से गुहार लगाता हूँ कि रिंग रोड अथॉरिटी वालों ने हमारा ज़मींदारों का जीना मुहाल कर दिया है। और जो ये बनाया है इन्होंने, अंडरपास बनाया है, हमने ये 6 महीने से इनसे अपील कर रहे हैं कि इस अंडरपास को, इस रास्ते को अच्छी तरह से बनाया जाए। मैं माननीय एसडीएम साहब से अपील की थी गायत्री प्रोजेक्ट वालों के साथ, और उन्होंने इधर का जो इंचार्ज है रेड्डी साहब, रेड्डी साहब को लिखा था कि इसको जल्दी से जल्दी से अंडरपास को बना दो, वरना उन्होंने कुछ नहीं किया अभी तक। और इस रोड को देखो, ये जो हमारा कोटली मियाँ फतेह टू कुंजवानी रोड जा रहा है, कोटली मियाँ फतेह से जैसे हम बाहर निकलते हैं, 500 मीटर की दूरी पर इन्होंने पास बनाया हुआ है। उस पास के नीचे इन्होंने 8-10 ट्रक मिट्टी फेंकी हुई है और वो मिट्टी बिल्कुल ऐसे बन गई है बारिश की वजह से कि उसके बीच में आदमी जा नहीं सकता। कई बच्चे स्कूल जाते हैं, वर्दी सुबह लगा के जाते हैं, जब इधर पहुंचते हैं बच्चे गिर जाते हैं और जिसकी वजह से आने जाने वाले लोग परेशान हैं। और हमने बोला कि हमने इनको बताया हुआ दो तीन बार, अगर इसके बाद इन्होंने कोई एक्शन नहीं किया तो हम इनकी अथॉरिटी की जो गाड़ियां हम इस इलाके से बंद कर देंगे, हम इनकी गाड़ियां नहीं चलने देंगे। इनकी बड़ी बड़ी गाड़ियां जिन्होंने इस चीज़ को ऐसा बनाया हुआ है। तो बराए मेहरबानी करके हम जम्मू कश्मीर प्रशासन के बीच में जो बैठे हैं, हम उनसे जो एक रिक्वेस्ट लगा लो, नहीं मानेंगे तो हम दूसरे तरीके से बोलेंगे कि इसको जल्दी से जल्दी ठीक कराया जाए। हाल च होई बरखा दे कारण दड़प ते बलोल नाले च आई बाढ़ दे कारण सतवारी च अरनिया मीरा साहिब जाने आह्ली नैह्र पूरे तरीके कन्नै क्षतिग्रस्त होई गेई ऐ ते नैह्र क्षतिग्रस्त होने करी सिंचाई दे लेई पानी दी आपूर्ति पूरी ना होने करी किसानें दे मताबक अगर समें रौंह्दे नैह्र दी मरम्मत नेईं होई ते बिश्नाह ते आर एस पुरा दे बड़े पैमाने पर धान दी फसल बर्बाद होई जाग ते किसानें सिंचाई विभाग थमां जल्द इस नैह्र दी मरम्मत करने ते नैह्र च पानी दी सप्लाई सुचारू करने दी मंग कीती ऐ। उत्थें गै सिंचाई विभाग दे आला अधिकारियें मौके पर पुज्जी क्षतिग्रस्त होई नैह्र दा जायजा लैता ते किसानें गी आश्वासन दित्ता जे ओह् जल्द थमां जल्द अस्थायी रूपै थमां गै नैह्र दी मरम्मत करवाना शुरू करी देङन। पूरा बाडन नरिये तों लै के नमें शैह्र सारा इलाका जेह्ड़ा कोई 150 पिंड ऐ जेह्ड़ा इस नैह्र ते ऐ। और सारा जेह्ड़ा 67 च बनाया सी, ओह् सारा ही गैब, जिन्ना पत्थर लाए दे, उ'नें मशीनां चाढ़ चाढ़ के सारा ही बर्बाद हो गेआ। हून अग्गें जवाब तुसीं देओ, नमें शैह्र दा इलाका सारा आ रेहा, जिन्हां दी मुंजियां लग्गियां, ओह् की करनगे? सुनेआ, जेह्दे कोल मोटर होएगा, ओह् ते ला लेगा। ओह् बाकी जेह्ड़े 600 रपेआ कनाल दे के ते लोआइयै ते ओह् कि'यां मानमासी कहनगे? तुसीं ते पैसे बट्ट के ते दौड़गे। ते हून डंडा चढ़ गेआ नी जिसलै, ते फिर देखेओ तुसीं की बनदा। अरे, नहर आ रही थी, ये आगे बॉर्डर तक जाती हमारे, एक नरिया बॉर्डर तक इसका पानी जाता था, लेकिन ये बारिश की वजह से बह गई है, क्योंकि जहाँ से नीचे से अनऑथराइज जो मलबा उठाते हैं बलौल से, इसकी वजह से भी इसको खतरा हुआ है। फिर भी जो डिपार्टमेंट है, अगर इसको समय से पहले नीचे इससे 200 फुट अगर क्रेट बांध देते तो ये रुक सकती थी, लेकिन क्रेट बांधे थे, बारिश की वजह से टूट गए। इन्होंने तो खर्चा किया, अपना टाइम भी लगा के इन्होंने पूरा बांध के तैयार किया था, लेकिन नहीं, रुक नहीं सका। क्या अपील करना है? फिर अपील ये करना चाहते हैं कि जल्दी से जल्दी इसको रिपेयर कराई जाए और आगे जो हमारे गांव हैं, जिनको पानी की ज़रूरत है, उनको पानी दिया जाए। तो डिपार्टमेंट वाले आए हैं, हमारे एक्शन साहब भी आए हुए हैं इधर। ये बोल रहे हैं कि हम विदिन दिन के अंदर इसको रिपेयर करके टेम्परेली पैपे डाल के आगे पानी देंगे हम। जम्मू दे गुजर नगर च स्थित तवी नदी पर बना त्रिया पुल अपनी हालत पर अत्थरू बगा करदा ऐ। पुल दी मरम्मत ना होने करी जगह-जगह थमां गड्ढे पेई गेदे न ते जिसदे आने जाने आह्ले लोकें गी परेशानियें दा सामना करना पवा करदा ऐ। लोकें थमां सरकार ने जल्द इस पुल दी मरम्मत करने दी मंग कीती ऐ। गुज्जर नगर का पुल ऐसा है सर कि ये पुल पे पूरा पानी जमा हो जाता है। जब भी कोई गाड़ी आती है तो ये पानी पूरा ऐसे हिलता है जिसका कोई हिसाब नहीं। रोड का देखो क्या स्थिति हो गई, सारा पुल टूटा हुआ है। अब ये इसका रिपेयर होना चाहिए पुल का सर। ये पुल तो बिल्कुल ख़राब हो गया। ये सब देखो, जगह जगह पे गड्ढे हो गए, हर जगह जगह पे गड्ढे हुए हैं सर। ये कब से दिक्कत आ रही है? ये कोई 4-5 महीने से दिक्कत आ रहा है सर। मैं इधर से तो पैदल आता जाता हूँ। ये मैं गुज्जर नगर ही काम करता हूँ, मैं रहता हूँ ऐसे कासिम नगर, तो इधर ही पैदल आता जाता हूँ मैं सर। बहुत पानी जमा होता है सर। वो देखो साइड में पूरा, अभी इधर भी पानी लगा हुआ, आगे भी लगा हुआ है, उधर भी लगा हुआ, पानी तो बहुत इधर भर जाता है। डोडा जिले दे मानू इलाके च लोकें गी सरकार ते शिक्षा विभाग दे खिलाफ मोर्चा खोली दित्ता ऐ। लोकें ने प्रदर्शन करियै आरोप लाया जे पिछले केईं ब'रें थमां स्थानीय हाई स्कूल च हैडमास्टर दी कुर्सी खाली पेदी ऐ, लेकिन हुनै तगर इस स्कूल गी हैडमास्टर नसीब नेईं होआ ऐ। इन लोकें दे मताबक शिक्षा विभाग द्वारा इस स्कूल च केईं हैडमास्टर तैनात कीते गे, लेकिन ओह् अपनी कुर्सी पर बौह्ने दे पैह्ले गै अपनी तबादला करा लैंदे न ते इ'यै वजह ऐ जे स्कूल व्यवस्था दे कन्नै-कन्नै उं'दे बच्चे दी पढ़ाई बी प्रभावत होआ करदी ऐ। नहीं चलेगी, नहीं चलेगी, गुंडागर्दी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, गुंडागर्दी नहीं चलेगी। पूरी करो हमारी मांगें, पूरी करो हमारी मांगें, पूरी करो हमारी मांगें, पूरी करो हमारी मांगें, पूरी करो हमारी, पूरी करो हमारी मांग, पूरी करो हमारी मांग, पूरी। जिला उधमपुर दे गोल्डी सहित अन्य ग्रामीण हलके च लोकें गी सड़कें दी खस्ता हालत गी लेइयै भारी रोह् दिक्खने गी थ्होआ करदा ऐ। गुस्साए ग्रामीणें ने सड़कै दी खस्ता हालत गी लेइयै प्रदर्शन कीता ते सरकार दे खलाफ नारेबाजी कीती ऐ। प्रदर्शन करा करदे लोकें दा आरोप ऐ जे 1996 च इस शिड़कै दा निर्माण कार्य शुरू होआ हा, लेकिन उसदे बाद कुसै ने बी इस शिड़क दी सुध नेईं लैती ऐ, जिस थमां अज्ज अपनी हालत पर शिड़क अत्थरू बगा करदी ऐ ते उ'नें गलाया जे शिड़कै दी खराब हालत दा खामियाजा केईं ग्राएं दे लोकें गी भुगतना पवा करदा ऐ। दिक्खो, एह् पिच्छें रोड़े दी हालत ऐ। 1995-96 च एह् रोड बनेआ हा ते अज्ज बी लगभग कोई 1 लक्ख पापुलेशन इस रोड उप्पर ट्रैवल करदी ऐ। सारे साढ़े, चाहे भुगतान आह्ले लोक होन, नगरोटा पंजग्राईं आह्ले लोक होन, चाहे सूरनी बड़ोल आह्ले लोक होन जां साढ़े घोलडिये एम्प्लॉय लोक होन, रोज एह्दे कच्छै ट्रैवल करदे। इन्ने पूरे ग्रां दे लोक, कोई बेचारा दुद्ध बेचने गी जा दा, कोई मजदूरी करने गी जा दा, स्कूले बच्चे रोज इस रोड च ट्रैवल करदे ते हालत एह् ऐ इस रोडै दी कि कल बी इत्थुआं गड्डी इक थल्ले गी किरदी किरदी रेही ते इक बंदे दी बांह् कटोई दी, इक बंदे दी डैथ होई। मगर मिगी लगदा एडमिनिस्ट्रेशन ते शायद ओह् बड़ी इक गैह्री निंदर च सुत्ती ऐ। पुंछ दी सुरनकोट तहसील च अज्ज पुलस ते प्रशासन ने संयुक्त रूपै कन्नै तिरंगा रैली निकड्ढियै हर घर तिरंगा अभियान दी गति गी तेज कीता ऐ। सुरनकोट दे एसडीएम नईम उल निसा दी अगुवाई च कड्ढी गेई इस रैली च केईं अन्य अधिकारी व स्टाफ बी शामिल होआ हा। तिरंगा हमारी जान है, तिरंगा हमारी जान है। हर घर तिरंगा। ये जो रैली थाना से होती हुई तहसील कम्प्लेक्स तक आ पहुंची है, हम ये लोगों को पैगाम देते हैं कि इतना ही वफादार मुल्क का वज़ीर आज़म है जितना कि एक आम शहरी है। आम शहरी को भी साबित करना है कि ये मुल्क मेरा है, इस झंडे के लिए हमारे पुरखों ने जान दी है, इसकी हिफाजत के लिए, इसकी आन और बान और शान के लिए कई लोगों ने जानें दी हैं। इसकी बुलंदी के लिए हमेशा हमें इसका सर जो है वो नों नहीं होना चाहिए, बल्कि सर इसका ऊंचा होना चाहिए। हमें आपके चैनल की वसातत से मैं तमाम मुल्क के लोगों को और बिलखसूस रियासत जम्मू कश्मीर के लोगों को और ज़िला पुंछ के खासकर एडमिनिस्ट्रेशन को मुबारकबाद देता हूँ कि ये रैली करके आपने एक नया, खास एसपी साहब, एसएचओ साहब और मोहतरमा एसडीएम साहिबा को मुबारकबाद देते हैं कि घर घर तिरंगा, हर घर तिरंगा की शान को बुलंद करते हुए आपने रैली निकाली। आपका भी शुक्रिया। जिला सांबा दे बड़ी ब्राह्मणा च चोरें गी कानून ते पुलस दा कोई खौफ नेईं ऐ। आए दिन के चोर पुलस दे नक्क थले चोरी दी घटनाएं गी अंजाम देआ करदी ऐ ते पुलस मूक दर्शक बनियै तमाशा दिक्खा करदी ऐ। चोरी दी दो ताजा वारदातां, इक ते चोरी बड़ी ब्राह्मणा च पेश आई ते दूई चोरी कार्यालय दे बाहर पार्क च कीती गेई ते एह्दे च बाइक लेइयै चोर उड़ी गे। उत्थै गै दूई घटना बड़ी ब्राह्मणा दे ध्यानसार इलाके च पेश आई। उत्थै गै एह् बी दस्सेआ जा करदा ऐ जे इक होर बाइक दी चोरी कीती गेई ऐ। सर, मेरा 2 बजे ना, इत्थै में अंदर कम्म हा करा, मेरा 2 बजे बाह्रा मोटरसाइकल चोरी करी लेआ। इक छोटे जेह् कद्द दा मुड़ा हा, पतला जेहा, छोटी छोटी दाढ़ी ही रक्खी दी। ओह् शायद मेरी रैकिंग करा दा हा। कोई अद्धा घैंटा इत्थै बारिश दे मौसम बिच खड़ा रेहा। होर बी लोक नुहाड़े कन्नै हे, खड़ोते दे हे। ते जिसलै ओह् लोक चली गे इत्थुआं, ते उस बंदे ने मिगी कोई पता निं चलन दित्ता कि 10 मिंट, 5, 2 सकैंट दी गल्ल रेही जेह्ड़ी, मेरा मोटरसाइकल लेई गेआ 2 सकैंट बिच। और नुहाड़े बाद में पुलिस कन्नै इ'यै अपील करना चाह्न्नां कि इसी जल्द कोला जल्द मसले गी साल्व कीता जा। केह् नंबर हा मोटरसाइकल दा? JK 21 E 4753। केह्ड़ा मोटरसाइकल हा? पैशन प्रो जी। किन्ने दा लेआ? में सर 2018 बिच लेआ 70,000 रपेऽ दा। में गेआ म्युनिसिपैलिटी दफ्तर, इद्धर झंडा चढ़ा दा, ते गेआ हा में 10-15 मिंट बास्तै, मोटरसाइकल आया इद्धर। ते जिन्ना में झंडा चाढ़ियै 10 मिंट बास्तै आया ते बापस ते आंदे दिक्खेआ ते मोटरसाइकल मेरा गैब होई गेदा महाराज। केह् नंबर हा मोटरसाइकल दा? Number JK 02 AJ 2795। अज्ज धोड़ी दी डोगरी खबरा च फिलहाल इन्ना गै। मिगी देओ इजाजत। नमस्कार।